चाहे भोजपुरी सब भोजपुरी श्रोतागण के हम जीजी तिवारी जी यानी आप लोग के भाई बेटा दोस्त प्रणाम करतनी का हलवासा करतनी आप लोग बहुत बढ़िया हुकम जा। और आप लोग के बीच में एक और भी रिएक्शन लेके हाजिर बानी जौना गाना का आप लोग काफी डिमांड करनी है, जा कमर डैमेज वाला कहनी है और भी कई गाना कहनी है। तो मैं बहुत सारा मैसेज भी और नया गाना आइलो रहे, हम कहले भी बनी रिएक्शन आप लोग देखम जा कि खेसारी लाल यादव जी के एगो पोस्टर आ गए। जब कमर डैमेज के हम रिएक्शन करत रही वो दिन गाना के पोस्टर आ गए 29 तारीख के शायद हल्का साउंड, जौन गाना के डिमांड भी बहुत ज्यादा आ गया। कहनी कि ज्यादा दिन समय ना लगाओ जाओ, मौका और दस्तूर बनिए गई कहीं से आइल बनी। अभी पवन सिंह के भी वो गाना के कहनी हजा जौन को गाना कौन आवा था कजरा मोहब्बत वाला, और एमे पत्थर की गाना का भी रिएक्शन करम, ठीक बा। बाकी अभी हल्का साउंड खेसारी लाल यादव जी के फैन के डिमांड पे ये गाना आ चुकल बा, जौन की बहुत ही हल्का गाना बा, ग्लोबल जंक्शन म्यूजिक से बा और कोमल सिंह में बानी। और का हल्का साउंड टाइटल देखले बानी आप लोग खातिर बहुत कंट्रोल करके बर्दाश्त करनी, इसे शेयर और लाइक में कमी मत करी जाए। हमू तो फैन है नु, हमरो तो मन करेला भोजपुरी गाना हो के पवन जी के गाना हो खेसारी जी क्यों देखे, हम जाने हम सबके गाना देखे नहीं समझे नहीं, ताकि आप लोग कुछ बता पाए का चीज कमी हो बा का चीज खासियत बा वो भी बता पाए। तो बड़ी कंट्रोल करें, समझा तनी कंट्रोल कर आसान ना होला, लेकिन फिर भी आदमी कंट्रोल करेला। बहुत कुछ चीज रहेला आप लोग के सामने देखेला। आ बाकी रिव्यू देख देख के कई चीज के गाना के आप बीएफसी न्यूज भोजपुरी के सब्सक्राइब कर जाओ, हम स्पेशली आप लोग के बीच में रिव्यू भी लेवल करम, ठीक बा। जौन भी कुछ नया गाना होई बड़ लेवल के जौन के डिमांड आप लोग होई रिव्यू के भी आप लोग डिमांड करम जे गाना के तब ही ले ना, तो कोनो बड़ लेवल के तो हल्का भइल बा ज्यादा ओकर भोकाल बनल बा डिमांड पे। देखिए मान ली मेहनत आदमी करेला, डिमांड ना होगे कि देखबे ना अगर का फायदा उस चीज के, ठीक बा। तो एकरा के ज्यादा से ज्यादा शेयर कर जा, ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, हल्का साउंड के रिएक्शन कर जाओ, ज्यादा बकवास ना करते हुए, ज्यादा ना हम आप लोग के टाइम ले हम, ठीक बा। निकेत रहतन तो टाइम लीतन, लेकिन बहुत जल्दी अइहन, इंतजार में बाड़े पवन सिंह चाहे खेसारी लाल यादव जी कोनो भोकाल गाना आवे तो मैं जरूर रिएक्शन करे अइहन, ठीक बा। काहे कि थोड़ी व्यस्त रहले, काम भी उनकर बा बहुत ज्यादा रहेला। तो चलिए ज्यादा हाला वाला ना करते हुए रिएक्शन शुरू कर जाओ। हल्का साउंड खेसारी लाल यादव जी के नया गाना ग्लोबल म्यूजिक जंक्शन। कमर डैमेज वाला भी में भी ये लुक रहा है खेसारी लाल यादव जी का, कुछ ज्यादा डिफरेंस नहीं खेला दाढ़ी उड़ी में। आजकल रोमांटिक बिस्तर पे पिस्तौल आवाज तो नहीं अजीब लगा तू कनिया नया बारू थल हो, अच्छा घर सितार हो, सुपर मनी गजब बैठा गजब बैठा कॉमेडी एकदम। ना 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 सुपर मनी ना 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 हागरत सुपर ओ भाव देखिए कहा जाता उठवा गाजर सब हागरत सुपर मनी में बूफर सुहागरत सुपर मनी डीजे नामा अब कॉले बीच में पूछ ले ये गाना हम सुनले भी ना कोई नहीं सुनल चाहते हैं, याद नहीं है क्या है। अरे महाराज आज लिरिक्स गजब बा देखो खड़ा हो तो बहरा हो सिर्फ राजा
कृष्णा बेदर्दी हम नीचे हम ऊपर सुहाग रात सुपर मनी में बुफर ना रात सुपर मनी। चलो एक बार ट्राई कर दिया जाओ। के ट्राई कर ले बा आ के ट्राई नहीं के कइले आ के ए लगन में करे वाला बा नीचे कमेंट सेक्शन में बता देबे। देखिए फीलिंग वाला गाना रहे तो फीलिंग बतावे में फिर का ना बात के शर्म। कतरा गजब के मैटर कृष्णा बेदर्दी जी लिखे ले, मतलब यह मामले में कृष्णा बेदर्दी जी के तो सैल्यूट बा। गजब के का सब उठ लागे गाजर सुपर तू रहिया ऊपर हम नीचे सुहाग रात सुपर मनी, मतलब सोच कल्पना देखी कवि के कल्पना देखी कितना बेहतरीन कल्पना बाटे और शब्द के चुनाव कितना अच्छा बाटे। बहुत सुंदर लागल हा गाना के सब सुनाओ सुने के जो फीलिंग के गाना बा फीलिंग में काफी मजेदार बा और वीडियो भी अच्छा लागल हा। हम गाना गलती कहीं है कि आजकल कहते बानी कि आजकल हम गाना सुन के ही रिएक्शन कर देखत नहीं कि वीडियो देखे के नहीं के गाना खाली ऑडियो सुने नहीं गाना तनी याद रहेला तब मजा आवेला। पहले से आदमी पता रहेला कि ये शब्द बा तो पर फील आदमी समझ पावेला तो नया रहेला तो ज्यादा घुस जाला पते न चलेला। बाकी ठीक बा दोनों ही ठीक रहेला दोनों की ही अलग मजा हटे। बहुत बेहतरीन गाना बा हल्का साउंड शिल्पी राज जी का आवाज रहे वो अच्छा लगला। खेसारी लाल यादव जी के शुरू में तनी आवाज दबल आइल हम बोलबो कइनी है। बाकी कोमल सिंह का कहे के बा उनका के तो देखते रह गई बहुत कुछ अब देखने में कम बोलबो कइनी है। वीडियो में भी हम घुसिए गई रही काहे गाना हम सुने पर ध्यान देते रही गाना हम ज्यादा सुने पर ध्यान देते रही। बाकी सब मिला कमाल बा म्यूजिक देख ली के दिले बा कोमल सिंह जी फीचरिंग आर्या शर्मा जी म्यूजिक दिले बड़े कमाल के बाटे। वीडियो कृष्णा अमृत फिल्म के वीडियो डायरेक्टर कोरियोग्राफी लकी विश्वकर्मा जी बड़े ये तो मास्टर आदमी बनी है के बहुत बहुत सैल्यूट धन्यवाद। बहुत ऐसे बेहतरीन कोरियोग्राफी करत रही और ऐसे भोजपुरी स्टार लोग है चाहत रही अपना इशारा पे। बहुत सुंदर सब जबरदस्त बाटे। आप लोग के कैसा लगा रिएक्शन नीचे कमेंट सेक्शन में अपना राय दीजा और गाना के बहुत ज्यादा सुनी जा गाना दमदार बा सुपर बा मस्त भाई इतना आप लोग डिमांड करत रही जा जबरदस्त बा। चलिए फिर मिलो जाओ नया रिएक्शन में तब तक के लिए प्यार आशीर्वाद बने रह जाओ और ज्यादा से ज्यादा शेयर करके व्यू लाइक दी जा ताकि दिल गदगद हो जाए। जय भोजपुरी एकता बना के रखी जाए कि एकता ही हमने के पावर और पहचान है।